देशी मद कारबार उपरे बड़ धरणर चढ़ऊ कटक जिला अबकारी विभाग और अबकारी फ्लाइंग स्क्वाड पक्षर चढ़ऊ होईछि। तिगिरिया थाना पणसपाटणा गाँव में अबकारी टीम रेड करिछि। चढ़ऊ बेले विपुल परिमाण रे देशी मद और मद तैयारी सामग्री जबत करी नष्ट करिछि अबकारी टीम। 5250 लिटर गुड़ पोच और 425 लिटर देशी मद जबत करी नष्ट करागला। एने दुई अभियुक्त सत्यप्रकाश महांती और रामगोविंद महापात्र को गिरफ्त करा जायछि। 3 जन फेरार हो जाइछन्ति। 5 जनक नारे मामला रुजु कला अबकारी विभाग। भुवनेश्वर सालिया साहिरु 1680 बोतल बेआईन कफ सिरप जबत। 1680 बोतल रु 168 लिटर कफ सिरप जबत होईछि। ए घटना रे 2 जन को गिरफ्त करिछि नयापल्ली थाना पुलिस। गिरफ्त व्यक्ति माने हेले जगन्नाथ जेना और अनिल नायक। सेमाने कोलकाता भुवनेश्वर आसुथिले। जबत कफ सिरप मूल्य 3 लाख रु अधिक टंका हेबो। सेमाने कोनोसी कागज पत्र हमको देखाई पार नथिले। संदेह आधार रे आमे ताकू डिटेल रखिना पचापुची करथु एवं जहाँ तथ्य हमको मिलथिला से आधार रे आमे जानिया को पाइथु जे कफ सिरप सेमाने बेनियम भाव रे चालान करछन्ती एवं एठारु सेमाने विभिन्न स्थान को एହାର चोरा चालान करथाते। ए कफ सिरप टी साधारणतः बहुत लोक निशाद्रव्य भाव व्यवहार करते। तेणु से ही तथ्य आधार रे आमे नयापल्ली केस नंबर 24 डेटेड 17 जनवरी 2024 अंडर सेक्शन 21B NDPS एक्ट रे गोटे केस रुजु करथु एवं एही केस आधार रे एवं जहाँ तथ्य आमे हासिल करथु से आधार रे आमे जगन जेना एवं अनिल कुमार नायक नामक 2 जन व्यक्ति को गिरफ्त करियछु एवं तांकर पोजेशन रु 1680 बोतल विनसेराक्स कफ सिरप जार परिमाण होची 168 लिटर ताको आमे जबत करिछु।